नमस्कार। हम हैं नरेंद्र मिश्र। आप देखत हैं गोरखपुरिया भोजपुरिया के बतकही कार्यक्रम के एक नया एपिसोड। आज हमारी बात हुई लोक संगीत पर। लोक भाषा आ बोली कोनो भी संस्कृति के प्रतिबिंब होला और लोक गीत आ संगीत कोनो भी संस्कृति के संरक्षण के सबसे सशक्त माध्यम है। आज के समय में, आज के चमक दमक के समय में लोक संगीत कहीं दब गईल बा, लेकिन अबहिनो बहुत से ऐसे साधक बाटे हैं जे लोक संगीत के लेके बहुत काम करते हुए और देश विदेश में ओके पहुँचौले के कार्य करते हुए। वही में से एक अंतर्राष्ट्रीय गायक राकेश उपाध्याय जी हमरे बीच बाटे, जे लोक संगीत के लेके देश विदेश में लोगन तक पहुँचावत बाटे और वो बहुत काम करते हुए। तो राकेश जी, आपके हमरे स्टूडियो में बहुत स्वागत बा। आपके प्रणाम। नरेंद्र भैया, ये हमार सौभाग्य बाटे कि आज गोरखपुरिया भोजपुरिया की स्टूडियो में रउआ हमके बुलौनी। ये हमके बड़ा खुशी होता है। अरे ई तो हमन के सौभाग्य बा कि आप पहली आपके माध्यम से हमन के अपन बात बहुत लोगों तक पहुंचावल जाई। तो आप राकेश जी तनी अपन परिचय हमरे दर्शकन खातिर दें। नरेंद्र भैया, देवरिया जिला की बरहत क्षेत्र में बीच में भलुवनी ब्लॉक बा, अब तो टाउन एरिया हो गई। तो भलुवनी से पकड़ी बाजार रुद्रपुर वाले रोड पे 3 किलोमीटर पर हमार गांव करौदी बा। ग्रामीण परिवेश में बाबूजी किसान रहना। श्री कैलाशपति उपाध्याय बाबूजी का नाम रहे। 2007 में बाबूजी का निधन हो गए। तो अब वहाँ के छोट लड़का सबसे हम यही के ओढ़ना बिछौना बना के हम निकल गए अपनी यात्रा में। अब समझ लें कि मतलब बाबूजी का ये सोच हमेशा रहल कि सबका लड़के पढ़ के IAS PCS या बड़े बड़े जगह पे लोग जाता। बाबूजी बार बार कहे कि तू ये काहे खातिर ही कुल चुनता। गांव के लोग और नहीं तो कह दे कि अरे ये भोजपुरी गाँव तो नहीं, इनका बियाह नहीं हो। तो बाबूजी हमार बहुत डांटे। कबो कबो तो ये गोले बजौले खातिर बांसे की पैना से बड़ी मारे बाबूजी मारे पीठ फाट जाए। लेकिन जनते बानी कि कोनो चीज़ का नशा होला। हमके वही समय से बचपन से ही रहे, चूँकि अम्मा से हम सुनत रहनी कि हर अवसर पे कौन कौन गीत गावल जाता, वही में हमार मन लाग गई। तो हमके भोजन मिले या न मिले, लेकिन हमके वो गीत चाहिए जरूर सुने खातिर, जो पुरखा पुरनिया से चले आवत। तो ये आपके अपने माता जी से प्रेरणा मिलल जी। कबो ही मन नहीं कैले आपके कि और गीत संगीत के इतना बढ़न दुनिया बा और विधा अपनाए, काहे लोके संगीत आप चुन ली? अब भैया आपके बताएं कि ये ईश्वरीय प्रेरणा कहल जा सकेला कि ग्रामीण इलाका में हमनी खातिर और कोनो साधन नहीं उपलब्ध रहे। गांव में मान ली कि कीर्तन भजन का जब कार्यक्रम होके तब वो हमनी का वह लोकगीते होके। स्कूले में जब पढ़ाई करे जाए जाता, हमनी की स्कूले में सरस्वती शिशु मंदिर में ये होके कि राकेश तनी तू सुनाओ गांव में सोहर कैसन गावल जाला, लड़का पैदा होला बधैया। तो आपके बताएं कि हम शिशु से या पंचम तक मने ये पूरा ये सब चीज़ का हमके जानकारी हो गई। आज जैसे केहू लंबा उम्र में जाके शोध करेला, रिसर्च करेला, लेकिन हमार वही समय से हम खोजल शुरू कैनी। गांव में निकल जाए या जहाँ कटिया दौरी होत रहे, वहाँ हम देखी कि कहाँ कौन चीज़ निकला था, वहाँ बैठ के अपन दिमागे में वह डायरी रहल, लेकिन नोट करता निकलत जाए। अच्छा, आपके बड़ा लम्हार यात्रा बा, देश विदेश में भी आपके बड़ा नाम बा। तो अपने यात्रा के बारे में तनी हमरे दर्शकन के बताएं कि कैसे आप पहला चांस आपके कहाँ मिलल, अब विदेश में कैसे आपके पहुँच बनल, कैसे प्रस्तुति भइल, का अनुभव रहल है ओकर? भैया बड़ा बढ़िया प्रश्न रउआ हमसे कैनी। कबो कबो ये प्रश्न सुनने के बाद मन में एगो अलग ढंग का अनुभूति होला कि एगो गांव में किसान का लड़का जब गांव से निकलल, कबो कबो हमने का जहाज देखे खातिर गोरखपुर में कि जहाज कैसे उतरेला, एयरफोर्स में जाए जा मेला लागे तो देखे खातिर इन आई बुझाली कि जहाजी पर चढ़ल कैसे जाला। जहाज तो सपना रहल। साइकिल नहीं मिल पावे भैया, मोटरसाइकिल तब लड़का लोगन के सब चीज़ मिला था समय से। तो आपके बताएं कि हमारे यहाँ पहले जिला स्तर से हमारा बड़ा मनोबल बढ़ावल गए। DMO समय रहनी हमारे यहाँ देवरिया में मनोज कुमार जी, तो वहाँ का
एगो कार्यक्रम में जिला पंचायत हाल में सुनले रहनी, तो कहनी कि राकेश तुम आओ हमारे यहाँ। तो जब हम वहाँ से मिले गए तो वहाँ के इतना खुश भैली कि हमार नाम वो समय महामहिम राज्यपाल जी के यहाँ भेज देनी पुरस्कृत करे खातिर। अब बताइए एगो लड़का के हाई स्कूल इंटर में पढ़े वाला लड़का का नाम अब हम जानबो नहीं करी कि का होला एक, लेकिन उन्हें से जब फोन आवे, चिट्ठी आवे, आशीर्वाद मिले तो बड़ा मनोबल भइल। अब 2004 में भैया हमके भारत सरकार में विदेश मंत्रालय की ICCR की पैनल में हम आ गई। और करीब पहले तो हमारा आकाशवाणी से 89 से यात्रा शुरू हो गई, बी ग्रेड का कलाकार भी, हाई ग्रेड का। भारत की लगभग हर आकाशवाणी दूरदर्शन केंद्रन से हमारा कार्यक्रम शुरू हो गया। लोकगीत का तब लोग बतावे हमारी बाबूजी के कि नहीं बाबा राउर लड़का गलत जगह पर नहीं बना, बड़ा बढ़िया अपनी कला संस्कृति के लेके। तब बाबूजी कहे कि तब एक काम करिए, तू हमारी नाव के घटैया मत, जो बढ़ा नहीं पई है तो तू के तनिको कम मत करी। लेकिन बाबूजी के ये नहीं मालूम रहल कि उनका लड़का एक दिन विदेश जाए। बहुत बड़ा बढ़हन चीज रहा कि विदेश भैया वो समय आपके बताई हम कि बक्सीपुर में किराए के घर में रहनी हम। संजोगन हमके 11-12 बजे टेलीफोन आयल दिल्ली से हमारी ICCR से कि राकेश जी आपके हम दक्षिण अफ्रीका डरबन में भेजल चाहतनी कार्यक्रम में, तो आप जाई। हम कहली कि यार तो हमार भागी बाटे कि जो हमके ये अवसर मिला था तो हम जाए। तो लोग वैसा आपकी कितना सुनी भोजपुरी के ही आप खातिर एगो परीक्षा हुई कि आप कितना सफल। हम कहे माई जाने जब भेजा तड़ी तो उहे जनिया। लेकिन रउआ के बताओ तनी भैया, सब श्रोता दर्शक लोग बा, हम समय समय पर अपनी इंटरव्यू में बतावे नहीं ये बाती के कि जितना लोग भोजपुरी के भारत में सराहता मानता जे प्रिय लोग बाटे, उससे कई गुना लोग विदेश में बैठल बिल्कुल। और रउआ की बताई भैया कि जब डरबन एयरपोर्ट पे हम अपनी ग्रुप के साथे उतरनी बाहर में, तो दफ्तियन पर लिखल रहे राकेश उपाध्याय फ्रॉम इंडिया। और लोग माई बहन लोग सब लोग भाई लोग वहाँ जैसे बुझा कि कितना पुरान संबंध बा, और सब वो गिरमिटिया के रूप में लोग गए बा। आज जब भेटैले की बाद वो लोग एयरपोर्ट की बाहर मिले, लोग तो अखबारी में भर के आंखी में आंसू, अरे हमार लाल, अरे हमारे बाबू तू भारत से आयल बड़ा, हमारी राम की नगरी से तू आयल बड़ा। आज तो के देख के हमार मन आघा गई। आपके बताइए ऐसा भाव विभोर उछाण आयल कि होटल में हमार कुल व्यवस्था सरकारी रहे, लेकिन वो लोग अपनी जो घर बनौले रहो माटी का घर, वो आज भी वो संस्कृति हो जा हमके लौकत या कि जौन यहाँ हमने क्या कुछ लुप्त हो गई बा, वो चीज के वो लोग बचा के रख ले वालों दक्षिण अफ्रीका में। तो वहाँ लोग लेके रखल लोग प्रेम से। और करीब बात पहला हमार प्रस्तुति डरबन की सिटी हॉल में भइल। विदेश में पहुँचले के बाद डरबन की सिटी हॉल में वहाँ का उपराष्ट्रपति महोदया बैठल रहनी। तमाम मेंबर ऑफ पार्लियामेंट लोग ऐसा रहे जे भारतीय मूल का लोग रहे। तो रउआ के बताई कि वैसा एगो गीत हमके समझ में आयल जौन अब ओकर रचनाकार भारत में के बा, परंपरा से हम सुनत आवतनी, वो एगो भारत का परिचय। तो 2 लाइन रउओ के सुनाओ तनी श्रोता दर्शक लोग के कि वही गीत से हम अपनी कार्यक्रम को शुरू कैनी। अरे सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा से, ये रघुवीर नारायण जी का रचना बाटे। यहाँ हम एक स्मृति से तनी उतरल रहा, लेकिन वहाँ के प्रणाम करते रचना के। अरे सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा से, मोरे प्राण बसे हिंद देश रे बटोहिया, मोरे प्राण बसे हिंद देश रे बटोहिया। गंगा रे जमुनवा के झगमग पनिया में, सरजू झमकी राम रे बटोहिया। एक बात देखिए रघुवीर नारायण जी का लिखतनी कि जाहू जाहू भैया रे
जाहू जाहू भैया रे बटोही हिंद देखी आऊ, त जहाँ ऋषि चारों वेद गावे रे बटोहिया, जहवा कुहू की कोई लरी बोले रे बटोहिया। क्या बात, बहुत बढ़िया। तो भैया आपके बताएं कि जब ई गीत लोग वहां सुनल तो जी सामने बैठल रहे लोग, सब लोग आके अखबारी में पकड़ के नाचल शुरू कर दी। और लोग के ही बुझाइल की तो देवरिया गोरखपुर बिहार आ पूरा पूर्वांचल ये समय लौकत। और जहां हमके एक दिन में एगो कार्यक्रम रहे, वहां 200 किलोमीटर पे हमार कार्यक्रम निर्धारित हो गई। एक दिन में 3 प्रोग्राम भइल भैया। क्या बात। आ 5 दिन में 15 स्टेज भइल। वहां से विशेष डिमांड भइल हमारी ICCR के कि राकेश जी की यात्रा के और बढ़ावल जाए। अलग बात बाकी एयर फेयर हो चुकल रहे। तो आपके बताई, लेकिन हमारी राम की नगरी से अयोध्या से आप लोग आयल बानी। आपके बताई भैया कि आज भी वो बड़का पीढ़ा बिछावल जाता और वहां लोग बैठावल हमनी के पांव पखरले का आज भी संस्कृति बा। और मृतवाने में पुरान आचार जो आजकल हमारी यहाँ हमनी के पीढ़ी मृतवान नहीं बुझ पाई, मृतवान कौन चीज के कहे, वो कुल सुरक्षित बा भैया। ये पहली यात्रा में हम दक्षिण अफ्रीका की डरबन में आप ये संस्मरण बताऊनी वहां से। भारत के जो लोग बाहर बाने उनमें वो ढेर अपने संस्कृति से जुड़ल बाने लोग। जी जी। बहुत कलाकार जाले अलग अलग देशन में जाले, बड़ा प्यार मिलेगा। तब पारंपरिक लोकगीतन के आप ये बताएं, आज के समय में जो ये विधा बा ये युवा लोगन में नहीं पहुंचा था। युवा जो हमें वो आजकल तड़क भड़क में बाटे, शहरी संस्कृति में ढलल उनके लगेला कि वो तनी अपने आप के बढ़िया दिखा लिए। देहात के जो संस्कृति बा, चाहे हमारे भोजपुरी संस्कृति बा, उसे वो बैकवर्ड अपने आप के महसूस करल हैं। तो ये सब के बीच पारंपरिक लोकगीत लोक कला के का आज स्थिति बा? यह बड़ा ज्वलंत प्रश्न रहुआ कैली। राउर कहल भी सही बा। ये एगो पीड़ा बा, एगो दर्द बा, जौने चीज के रउरा कहतनी है कि हम महसूस कैली। लेकिन वही में आपके गोरखपुरिया भोजपुरिया स्टूडियो से हम अपनी श्रोता दर्शक लोग के बतावल चाहतनी कि जैसे कोनो जौहरी जब हीरा के तरासेला तो उनमें बहुत संभावना होके लौकेला। ये आपसे एकदम बिल्कुल बतौले में हमके तनिको संकोच नहीं खे कि एगो वर्ग जो सुनता वो सुनता अश्लील दुनिया भर का जौन भी चीज। लेकिन आज का युवा पीढ़ी तैयार बा अपनी संस्कृति खातिर भी। अच्छा, एकदम आपके हम अंदर से अस्थाई भाव से बतावल चाहतनी कि आज की युवा पीढ़ी में लड़का लड़की लोग जे रिसर्च स्कॉलर बा, जेकरी पढ़ाई का क्षेत्र टेक्निकल बा, जे तमाम अपनी फ्यूचर के लेके भविष्य के लेके चिंतित बा कि का करे के बा, वो लोग आज साड़ी पहनले पर भी कहता कि हम कार्यक्रम में हमके साड़ी पहने के बाद लड़का लोग कहता लोग हमके कुर्ता धोती पहन के गमछा बांध के हमके आवे के बाद। रउआ के तत्काल हम एगो उदाहरण बताई कि कुछ देर हम विचलित रहनी पहले, लेकिन हम अपनी उत्तर प्रदेश की माननीय यशस्वी मुख्यमंत्री पूज्य योगी आदित्यनाथ जी महाराज के आपकी स्टूडियो के माध्यम से प्रणाम करता नहीं कि जब से वहाँ का मुख्यमंत्री बानी, मोदी जी भारत में प्रधानमंत्री बानी, तो हमने की लोकल फॉर वोकल अच्छा एकर कंसेप्ट आपके सीधे हम अपनी लोकगीतन से जोड़ा तनी। एकर सीधा सीधा हमनी के प्लेटफार्म लाभ जोन मिला था ये लोक संस्कृति के मिला था। अच्छा, वैश्विक मंच पर। और आपके बताएं कि आज का युवा पीढ़ी इस सौभाग्य बाटे, इस संजोग भी ऐसा बा कि महाराज जी की आशीर्वाद से और माननीय संस्कृति मंत्री हमारे जयवीर सिंह जी बानी, वहाँ की सोच के लेके प्रमुख सचिव मुकेश मेश्राम जी, शिशिर सिंह जी हमारे डायरेक्टर बानी, यहाँ का सब लोग का सोच बा कि कैसे एके आगे बढ़ावल जा, जोन हमनी का थाती विलुप्त हो रहा। वही श्रृंखला में उत्तर प्रदेश की पहला विश्वविद्यालय के चुनल गई, जोने में दीनदयाल उपाध्याय विश्वविद्यालय गोरखपुर के चुनल गई। और वहाँ हमके 15 दिन का लोकगीत का कार्यशाला, 13 दिन तो हम सिखौनी, 14वें दिन लड़का लोगन के अपन ट्रायल ले, आ 15वें दिन प्रस्तुति भई। तो एक कार्यशाला के हमके दिहल गई, एगो हमारी खातिर चैलेंज भी रहल
कि हमारी मन में आवे कि उच्च शिक्षा में लड़का लोग लेके कितना आए ये हैं। चीज खातिर आ लोग गीत गिनाव। आपके बताएं कि खाली पोर्टल 2 दिन खातिर विश्वविद्यालय का खुलल रजिस्ट्रेशन खातिर और 100 लड़का लोग अरे बाप। रजिस्ट्रेशन हो गए। ओकरी बाद विश्वविद्यालय प्रशासन के रोके के पड़ल कि अगला एपिसोड में के कही जाई हमनी का आप के बताओ तनी कि रोज लड़का लोगन के संख्या बढ़त जाए। कुछ लोग बीच में आके कहे कि तनी हमहू के जोड़ लेते, हमके बाद में पता चलल। एगो होड़ मचल और मीडिया के भी हम हाथ जोड़ के आभार प्रकट करतनी, स्थानीय मीडिया के, नेशनल मीडिया के भी, कि टाइम्स ऑफ इंडिया अखबार भी हमके लोकगीत की कार्यशाला के लिखा था, और जागरण से लेके हमार हिंदुस्तान, सहारा, हर अखबार, दैनिक भास्कर, सब लोग प्रमुखता से हमारी कार्यशाला की। और वो लड़का सोहर हर चीज खातिर ललायत होके कि हमके गुरुजी हइयो बता दी। क्या बात। लेकिन भोजपुरी के इतना अथाह सागर बा भैया पारंपरिक गीतन के कि 15 दिन में आपे बताई कि कितना हो पाए। लेकिन जितना सिखावल गई उन्हन की अंदर ललक बा। और लड़का अब आज की प्लेटफॉर्म पे आपके हम बताएं कि एगो सब्जेक्ट पर जो खाली पानी ग्रहण गीत पर बताई तो वो लड़का को 1 घंटा बोली है वो गीती पर, अब बोल के तब वो गीत पर आई लो। ये पर रिसर्च अब प्रोफेसर पूनम टंडन मैडम जौन बानी वहाँ का विश्वविद्यालय का वाइस चांसलर, गजब का वहाँ का सोच बाटे कि भोजपुरी के कितना आगे बढ़ावल जा। भोजपुरी के बहुत सम्मान दे। वहाँ का जब से आयल बनी तब से भोजपुरी के स्थापित करे खातिर विश्वविद्यालय में, और पूरा विश्वविद्यालय यचोडी बाणी म्यूजिक का उषा सिंह मैडम, वहाँ का भी बड़ा सहयोग हमके। तो आप समझ लें कि भोजपुरी का बड़ा उज्जवल भविष्य बा भैया। जहाँ वो कुर्ता धोती निकल गए, जहाँ कुर्ता पैजामा निकल गई, गमछा बांध के जौन खेत खरियान में लोग निकलत रहा, तो आज हमारे स्कॉलर लोग, रिसर्च स्कॉलर लोग पहन के निकलता है। लेकिन हमन के ही सोचल बा कि पैंट शर्ट पहन के भोजपुरी बोले, टाई लगा के भोजपुरी बोले। ये हमन के सपना बा कि भोजपुरी भाषा के आधुनिकता से जोड़ दिया जाए, कि लोग, डॉक्टर अपने चैम्बर में बैठा था, मैं अपने मरीज से भोजपुरी में बात करता हूँ। केहू डीएम बा, केहू जाता तो भोजपुरी में बात करता हूँ, केहू कहीं कॉन्फ्रेंस में जाता वो भोजपुरी में प्रेजेंटेशन देता। ये गोरखपुरिया भोजपुरिया के सपना बा। एकदम राउर सपना साकार होता भैया। ऊपर एगो छोटन वानगी हम बताओ तनी कि दक्षिण अफ्रीका के अलावा बैंकॉक, मस्कट, ओमान, नीदरलैंड आ सिंगापुर का भी हमारी यात्रा भइल। 5 देशन की यात्रा में जो हमारा अनुभव भइल अपनी लोकगीतन के, अपनी भोजपुरी के लिए, रउआ के बताई कि जहाँ नीदरलैंड में हमके देखे के मिलल, जहाँ डच और एकदम फर्राटेदार अंग्रेजी, वहाँ भोजपुरी में हमसे ही बतियावल जाता। वही लोग सूरीनामी भाई बहन लोग हमसे कहता, ए राकेश भैया तोरी खातिर साग आ रोटी लेके आयल, मनी खाइबा कि नहीं के। हम कहले अरे बहन हम तो हृदय से लगा के करब। आज हमके ही बुझाता कि आज हमनी के अपनी भोजपुरिया माटी में बैठल बनी। बैंकॉक में आप जाए तो खाली कहीं भी आप बैठब, विष्णु मंदिर से लेके नोन चौक मंदिर, जहां भी आप कहीं जाए तो आपके खेत खरिहान गोरखपुर का पंचायत सुने के मिली। भोजपुरी में बात हुई, ढेर लोग यहाँ जितना लोग बाकी जहाँ जरूरत बा, तहाँ थाईलैंड में थाई भाषा के अलावा भोजपुरी, खाली डेढ़ भोजपुरी चली। आपके सिंगापुर में बताई कि सिंगापुर की लक्ष्मी नारायण मंदिर से लेके शिव दुर्गा मंदिर तक जहां भी आप चल गए, तो लग्जरी गाड़ी से माई बहन लोग उतरता, लोग टप से अपन आके या भोजपुरी में बात होती, ए दीदी तू अचरवा से तनी हो पूछलू हो कि नहीं भगवान जी के भोग लगे वाला बर्तनवा। इहे एग्जैक्टली हम आपके उहे बताओ तनी जे अंग्रेजी बोले वाला बात ते बा। और आज ही शुरू हो गई बा भैया, अब नइखे केहू के लाज लागत। अब आप समझ ले कि अब लोगन के अंदर बुझाता कि और लोग जो अपनी भाषा में, लोक भाषा में बोल सकता, तो काहे भोजपुरिया लोगन के लाज लागी। बंगाल के कल्चर कितना समृद्ध बा। आप कहीं जाए 4 ठो बंगाली मिलिए तो बंगला में बात करें। बिल्कुल, यहाँ हर लोग अपनी अपनी एथिक के प्रमोट करता। अगर पढ़ल लिखल मिल जाए तो वो भोजपुरी छोड़ देना तुरंत। बिल्कुल। तो पढ़ल लिखल लोग जो है वो भोजपुरी के एक तरह से बहिष्कृत कर देता है। ये सबसे बड़ा आज के समय में संकट बा। बिल्कुल। हमन के ये जो प्रयास बा, जैसे आप इतना काम करते हैं, तो हमन के ये प्रयास बा कि पढ़ल लिखल लोग भी एके स्वीकार करें। बिल्कुल। ये हमार भाषा, हमारे माइक भाषा है, बिल्कुल मीठ भाषा है, और सम्मान में बढ़ेला आप बोली। बिल्कुल बिल्कुल है ना। और हुआ के बताई कि बहुत लोग हमके बीच में बोलल
कि अरे राकेश जी तनिसा और भी दूसरे थी के जोड़े के चाहिए आपके, खाली भोजपुरी लेके। हम कहली माई के तो बदलल नहीं जाला, माई तो सही एक को बात बोले है। ना जन्म देवे वाली। अब माई के जो बदल दे तो लड़का का कोनो महत्व नहीं रहे ना कोनो अस्तित्व बा। और आपके एकदम बतौले में हम के तनिको संकोच नहीं खे, ई ठीक बात। दौर अलग अलग तरीके का चलेला, कहीं कहीं आदमी के प्रोफेशनल रास्ता अपनावे के पड़ेला थी, लेकिन जोने दौर का शुरुआत शारदा सिन्हा जी से भइल, भरत शर्मा जी से सही भइल, बात, मनोज तिवारी जी भी बहुत पारंपरिक गीतन बहुत- के लेके बहुत- वहां का निकल नहीं बहुत आगे। बढ़िया। हाँ, आपके बताइए एगो लहर उठल पारंपरिक गीतन की ओर, जब मनोज फगुआ तिवारी और से- चैती या जब ये चीजन के लेके मनोज तिवारी जी से उठल, रवि किशन जी अपनी भोजपुरी के प्रयोग जो फिल्मन में वहां का हाँ, कहीं बहुत बढ़िया रहा। कि ठेठ वो चीजन के लेके परोसले का प्रयास, और आज भी वो चीज लौका था लोगन लोगन के में सामने। ही बाना रवि किशन में बा कोनो मंच पे जाला तो भोजपुरी बोले, एकदम तनिको एकदम- परिवर्तन नहीं खे, एकदम छाती ठोक के बोले, ठोक के उनका भोजपुरी। पहचान भोजपुरी हाँ, रहे। यह चाहे कि आदमी जब जैसे गांव में आदमी रहेला तो भोजपुरी बोलेला, तनी सा बढ़ के जब शहर में आइल तो पहला काम वो करेला कि भोजपुरी छोड़ेला। ये प्रवृत्ति से बचे के पड़ी लोगन के, और यही खातिर हमन के अपन जी जान लगौले बाटे कि परिवर्तन नहीं आवे। भैया, हम तो रउआ लोग का जब पहले बेर हमार भेंट भइल विश्वविद्यालय की कार्यशाला की साक्षात्कार में, हमारी लड़का लोगन का मन बढ़ावे खातिर, मनोबल बढ़ावे के जब राउर पूरा टीम आयल, तबे हमके बुझाइल कि अब हमके केहू मिल गइल बा जे हमारी भावना के समझता, जे हमारी विचार के समझता, तो निश्चित रूप से हमनी के प्लेटफॉर्म के आगे बढ़ावल जाई। अब बहुत समृद्ध भविष्य बा। वो तो अब रउआ देखी छठ का शुरुआत होके जाती, अरे कांच ही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, ये लड़का लोग गावल, रिसर्च स्कॉलर लोग गावता लोग, बिल्कुल। लड़की लोग कहता कि होखीना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाव, बहंगी घाटे पहुँच। पूरा विश्व में छठ पूजा ऐसन जोड़ले बा कि जे तमिल, तेलुगु या और कोनो भाषा का होई, वो कहता कि अरे तनी एक बार छठ पूजा हम के करे के चाहिए। आपके बताइए पूरा गुजरात, हम तो कई साल से जाली वहाँ, भरूच से लेके अंकलेश्वर, सूरत तक, अहमदाबाद से लेके सूरत तक, पूरा उत्तर भारतीय समाज के रंग में पूरा गुजराती लोग रंगता भोजपुरी के लेके। जेके नहीं के समझ में आओ तो लोग पूछा था भोजपुरी में कि तनी एक विषय में बताएं, तो बहुत भैया वो बाकी जान ली कि हम थोड़ा बहुत जो चलत अब तो चलत रहेला ना, जब वो चली नहीं तो हमारे कैसे हाईलाइट हुई। बड़ा बढ़िया आपसे आज बतकही होता। अच्छा, ये भोजपुरी जो लोकगीत हमें एके आप एकर भविष्य कैसन देखत हैं, आवे वाला समय में एकर का भविष्य रहे, और एक एक अपनौले में लोगन के का करे, एकरे अपनावे खातिर लोगन के का करे के चाहिए, ये हम दर्शकन के तनी बताएं। देखी श्रोता दर्शक रउआ लोग से भी हमार निहोरा बा दोनों हाथ जोड़ के कि जो हमनी के भोजपुरिया माटी में पैदा भइले बनी जा, ठीक बा, हमार लड़का MBA करता, हमार लड़का कोनो बहुत बड़ा सेक्टर में गइल बा जहाँ अलग अलग भाषा का पढ़ाई पढ़ता, लेकिन रउआ जब हमनी की शुरुआत अपनी घर से होके के चाहिए, भोजपुरी बोले से हो। तो जब कोनो बात होके तो लड़का लोगन से बात करी ना, कहीं कि ये बाबू तनी हई झाला लागल बा मार दहो, तो तनी हई देखबा हई ढेर हई कुली घरवा में इकट्ठा हो गइल बा, के तनी उठा के तनी साफ सफाई कर, तनी पोछा लगावा, तनी यही कर, तो बात होके के चाहिए भोजपुरी में। तो ओके नहीं समझ में आई एक बार तो दोबारा पूछी, ये बाबू तनी जेब तनी पानी ले आवत, तनी हमारी खाती एक लोटा। भोजपुरी के शब्दन के समझ होके के चाहिए युवा वर्ग में, और हमने से और हमनिए से आई। लेकिन एगो प्रयोग तो हम आपके देखा तनी हम भैया कि हम दूर के बात छोड़ी, हम अपने घर ही में लड़का लोगन से जब भोजपुरी में बतियावे तो वो लोग भोजपुरी में हमके जवाब देला। टेलीफोन पर भी बात होला तो वो लोग कहेला लोग कि हाँ रउआ तो सही कहली है, आई हम ई करतनी, यही दिशा में हम सोचतनी। तो जे कारपोरेट सेक्टर में बा, जे कोनो फील्ड में बा, जे हमार IAS-PCS बा, जे IPS बा, ओकरो से हमार निवेदन बा कि रउआ भोजपुरी में जो बानी, भोजपुरिया माटी में बानी, तो लजाई मत, ऐसे आपका मान प्रतिष्ठा कम नहीं हुई, बढ़ी।
जौने मंच पर जाई, कई ऐसा मंच मिलेला जहाँ टाई हुई लगौले सब आ जाला बिल्कुल, हाँ। आ भोजपुरी में बात होला। बिल्कुल हाँ। बिल्कुल। तो अब ना आप सुनत रहली बतकही अंतर्राष्ट्रीय लोक गायक राकेश उपाध्याय जी के साथ। आप भोजपुरी लोकगीतन खातिर अपन पूरा जीवन देले बाटी और एक इनके साधके कहल जाई। आज हमन के सौभाग्य बा कि हमन के बीच बाटे ही और उनसे बातचीत हमन के कैली। गोरखपुरिया भोजपुरिया के ही बहुत सहयोग करते हमें। तो आप सबसे भी ये अनुरोध बा कि हमन के ये मुहिम के आप अपन सहयोग दें, हमरे गोरखपुरिया भोजपुरिया के बतकही के देखी, अपने संगतियन से ओके शेयर करी, ओकर तारीफ करी, ओकर लाइक करी। और गोरखपुरिया भोजपुरिया के ये जौन अभियान बा भोजपुरी के संरक्षण और संवर्धन के, एक एमे आपन सहयोग करी। सबके बहुत बहुत नमस्कार।